लता ठाकुर कहात हे, नाइस। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। तो संगवारी हो, देख सकत हो, टेस्टी टेस्टी सब्जी बन के तैयार हो चुके हे। सीजी श्रेया 5K vlog. संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हरे जेठौनी देव उठनी, त आज शाम हो चुके हे भाई, अभी शाम के व्लॉग ला शुरू करत हव। हाँ, अउ एदे मैं रंगोली बनाए हव संगवारी हो, माँ एदे फूल लावत हे, पूजा पाठ होही। एती गन्ना भी आ चुके हे बे। तो आप सब झन ला बहुत बहुत बधाई तुलसी विवाह के। अउ काकर काकर रिश्तेदार में शादी हे आज, कमेंट करके जरूर से बताओ। हमन मन के दूर के रिश्तेदार में आज शादी हे, तो पापा गे हे बे शादी में। अउ तो संगवारी हो, ये वाला मोर रूम हरे, अउ आप मन ला बहुत जल्दी, मतलब ए हफ्ता के अंदर आप मन ला रूम टूर देखे ले मिलही। तो जेन ह चैनल सब्सक्राइब नहीं करे, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो, तहन आप मन ला वीडियो ह सबसे पहले आप मन ला दिखही। तो संगवारी हो, मैं ह चाय बनावत हवा, बन गिस होही, मैं रख डरे रहे हवा। तो मोर स्पेशल दूध के चाय है। कौन लाडो? तो संगवारी हो, चाय ठरा गे, अब्बड़ दिन बाद अइसने वाला वीडियो शूट करत हव। एती माँ भी पानी पियत हे, चाय पियत हे। त आप मन ह माँ से बात कर लो, आज बहुत दिन हो गे। जय जोहार बहिनी हो, आज जेठौनी हे, एहे पूजा होही तुलसी बिहाव। तब सब पूजा उजा के तैयारी करत हन। तब खाना उना बना के पूजा करबो तुलसी के। जय जोहार बहिनी। तो संगवारी हो, आप मन अगर चाहत हो कि माँ ह वीडियो में रोज आवे, मतलब वीडियो 10 मिनट के रहिथे, तो कम से कम 3 मिनट, 4 मिनट के लिए आवे वीडियो में, चाहत हो आप मन ह, त आप मन जरूर से कमेंट करहू, तहान माँ ला जरूर से मैं लाहूँ। मैं सोचूँ कि सुबह से लेकर व्लॉग चालू करूँ, ऐसे में ज़्यादा कवर हो पाही। तो आप मन जल्दी से कमेंट कर दो, मोला अभी करना है, देखत हूँ। अउ होम टूर भी मिलही संगवारी हो, आप मन ह इंतजार करो, बस थोड़ा से, ज़्यादा नहीं, थोड़ा से इंतजार करो, आप मन ला जरूर से मिलही। संगवारी हो, मैं ऊपर आए रहे हव अउ अंधियार हो चुके हे, देख सकत हो आप मन ह, लाइट जलाए हवन अभी। अउ पेड़ मन कतना अच्छा दिखत, देख सकत हो। तो चलो संगवारी हो, जाबो नीचे। तो नीचे जात हव अउ थोकन अउ धान आ चुके हे, देख सकत हो। बाकी धान ह आन जगह हेवय। तो नीचे दिया जलाबो संगवारी हो। माँ ह बाती वाला डायरेक्ट चालू कर चुके हे, देख सकत हो आप मन ह। अब दिया उआ जलाबो, ओकर बाद में आप मन से एक ठो बातचीत करहूँ। तो चलो संगवारी, पहले दिया जला लेथन, ओकर बाद बात करबो। करते ही टपक गे महाशय ह, काला हे दे। मैं काय कहा था? ठीक है, तो फटाका फोड़बो आज। हाँ। ए लेते व्लॉग बना आज। दिन फटाका फोड़बो बना। ठीक है। अरे हो, हमन तीनों कोई ओती जाथन तरिया साइड गाड़ी में, ओ मंदिर में दिया जलाए बर। त माँ ह ओदे धरे हेवय, अउ हमन तीनों कोई जाथन। चलो त बर के पेड़ में। आई, हाँ। संगवारी हो, पहुंच चुके हन मंदिर। बहुत दिन बाद आवत हवं मैं ह। एकर झंडा ल तोड़ दे संगरा। तो देख सकत ह संगवारी हो, दिया जलाए बर आहे माँ अउ श्रेया ह। तेती मंदिर हेवय, एदे उहों जलाही, लेकिन ये तरिया के तीर में एदे तालाब हे संगवारी हो। महिले हे तरिया ल संगवारी हो एदरी। हाँ, तेने पचरी में तको सब दिया जलाथे तरिया के तीर में, ते देहू मन जलावत हे। तरिया के तीर में एकर सेती काबर कि पानी ह गंगा म हरय। अबे मंदिर में जाही संगवारी हो, वहाँ जल गे तरिया के तीर में। अबे मंदिर, एदे मंदिर बने हे। शंकर भगवान के, भोलेनाथ बाबा के। एती तुलसी मैया हे, आज तुलसी विवाह हे। अउ ये दे हमर गांव कतका अच्छा तुलसी मैया बनाए हे संगवारी हो। त संगवारी हो, तरिया के तीरेच में हेबे महादेव के मंदिर, ओमा दिया जलायन, ओकर बाद तुलसी मैया में, तहान समी पेड़ में संगवारी हो। अउ ये समी पेड़ में माँ ह रोज पानी डालथे। ये दुकान आगे संगवारी हो मोर, उहाँ जलावत हे। तो संगवारी हो, पहली रिहिस एमा सामान वामान दुकान के, अब नहीं है, अब खाली है। ओती हमर मन कर बियारा नहीं है, त इही जगह रखे हन ये दे, त इही जगह जलाही ये दे। पूरा धान हे, कुर्मी भवन हे ये दे, ये दे पूरा धान हे, हमरे धान हे, त इही जगह दिया जलावत हे। कोती आगे संगवारी हो, तब एती दिया जलाही। ये दे जेसीबी इही जगह खड़ा करथन संगवारी हो, ये दे। कुर्मी भवन। कुर्मी भवन। ये दे तो दिया जला के तैयारी करत हे। हमर कार संगवारी हो, हमन के हे पूरा बग-बग ले दिखथे। देख बे, कांटा उठा हे, देखो थी मजे। हाँ। यही जगह, हाँ। ये सीधा हो गया? हाँ। अरे हो, ये महामाई जावत हे, काबर कि लेडीज मन नहीं जाए रात कन। महामाई, बजरंग बली अउ ये शीतला चुरेली न। हाँ। यो, ओह बरेल गे हेबे, अउ हमन घर आ गेन दे, काबर कि महामाया मंदिर नहीं जाए रात कन, तेकर सेती त घर आ गेन हमन ह। अब हमन ह छत में जलाबो दिया। तो चलो, मिलथन जला के। संगवारी हो, देख सकत हो, दिया जल गे हे दे ऊपर में, अउ येती भी, अउ तहान एती पूजा करबो। तो संगवारी हो, अभी मैं किचन में आ चुके हूँ खाना बनाए बर। त मैं ह बनाहूँ आज चुचुटिया गंवार फल्ली, एदे मस्त हवय। अउ ये आलू के सब्जी, तो येला मैं ह भुंजे वाला चपचपा वाला बनाहूँ संगवारी हो। तो मैं ह रेसिपी शेयर करके देखत हव, साझा करके देखत हव आप मन ला। अउ आप मन ला रेसिपी देखना अगर पसंद रही ना, तो मैं बीच-बीच में रेसिपी मन ला डालत रहिहूँ, तो आप मन जरूर से कमेंट करके बताओ। तो चलो शुरू करथन। तेल ला गरम कर दे हव मैं ह, तो फिर चुचुटिया ला भूंज लेबो अच्छा से। ओकर बाद आलू उलू ला फोरन ओरन ला देबो, नहीं तो पहली से फोरन ला दे लेबो ना प्याज के, तो वो जल जथे करिया करिया। तेकर सेती ना आलू के टाइम में ओला हमन ह करबो, ओकर बाद बनाबो संगवारी। संगवारी हो, आज फिर से आ चुके हवय मोर किचन में अपन हक जमाए बर। तो ते खुद बना ले करना खाना। त ये भुंजा के अब ते है ना, एला धर, मैं ह संगवारी मन ला रेसिपी दिखावत हूँ। नहीं, मत दे। या, लेन धर ना। फटाका फोड़बो तब देखाबो। नहीं, एला पहली डालना ना, ओकर बाद। डालना था, अच्छा। तो धर ना था। बंद कर दो। ये अभी नहीं हो यार, रुको थोड़ा। तो संगवारी हो, मैं जीरा डाल डरे रहो, मैं भुला गे रहो आप मन ला बताए बर। तो चल ना, प्याज ला डाल। निकाल। नहीं धरा तो प्याज ला डाल, अब हो गए भुंजा के तो प्याज ला डाल ना। प्याज डालो। हाँ, प्याज बस ला डाल था ना, आलू ला डाल, वो चार एक साथ भुन जाही। पहले आलू डाल दे, निकल जा। नहीं, आलू नान नान कटा है बस। चल, मैं ही डाल देता हूँ। तो डाला तो संगवारी हो, देख सकत हा। तो पिकनिक कब लेगत हस, तेला पहली बता। तो संगवारी हो, हमन छोटे पिकनिक जाबो, मजा आही, अब्बड़ मजा आही। तो ओकर भी वीडियो आप मन देखे रही। तो एदे डल गे। अब एला एकदम कम आंच में पकन दे, मतलब भुंजावन दे, तब तक हमन फटाका फोड़ के आ जाथन। तो चलो। हाँ, तो मारे में लहसुन ला डारे बर भुला गया। चलो संगवारी, मैं लहसुन ला डारे बर भुला के डाल देता हूँ। आप मन सोचो कैसे कैसे रेसिपी बनाथे ऐसे करके, लेकिन मैं बनाता तन कैसे लगथे तेला पहले बता। एकदम टेस्टी। रेस्टोरेंट भी था। हाँ। तो ये पूरा मत डाल। ये यहाँ वहाँ का अरे हो, फटाका ला निकालत हे। वही झोला में। धोती फेंक दे हे ऊपर में। ओमा, ओमा छोटे वाला। अउ एमा हे बाबू, काला फोड़ही ते। ये दे निकालत हे। हाँ, वही में। जय जोहार संगवारी हो, फटाका फोड़। क्या निकलत हे एमा से? दो ला बाथरूम में रख दे। हाय, ओ दिन के रखा गे रहिस होती। इही ल खोजत रहे हों, कहाँ गायब हो गे कहत रहे मैं हा आज। तो डमरू काल ले? डमरू भगवान बर हे। चल ना, दो ला निकाल, बाथरूम वाले ला। एक ठक ला निकाल, ये काय गिर गे? ये क्या बगराक सब ला? से पहली कोन ला करबो? दिखा तो। दे, गजब लगा। एला तो यूज कर डरे हन, अउ यूज कर डरे हन, देला, अउ चार ठो रहना चाहिए एमा तो। बस, या कैसे तीन ठन हे? हाँ, गुड होम एयर फ्रेशनर हे। इही ल करथन, चल। रूम में रखे दोनों रूम में। अच्छा। संगवारी हो, फटाका फोड़े बर आ गे हन बाहिर में। या। ये हो गे ना, सिता गे। नहीं सो खोए रहे, तेकर सेती अंदर में रहे रहे। चलो तो, इतिल फोड़ा, ये वाला वाला, बड़े बड़े ला। मिस्टर खिलाड़ी फोड़ने वाला है फटाका। या छुरछुरी पहली जलावत संगवारी हो, देख सकत हो। तो आओ। ये दिखा ना, दिखा ना, एती ला ना, एती आ ना, फोटो खींच बैठो। ये दे। दे भाई, फूटे भाग दे, वो नहीं फूटे। आ ना, आ ना, आ ना। देला काटना में फरमा जी। ये देला, ये दे। चल, खोल ला। जला उही ला। ये डर चुके हैं फुल। और ये बनवारी खतरों के खिलाड़ी है, जलाने वाला है अभी। क्यों खिलाड़ी? मिस्टर बनवारी। तो फिर से छुरछुरी जलावत है। जल्दी जला, थोड़ा जल्दी। ये दोनों को जलावत है संगवारी हो। ये, हाँ। फूटी है ना? हाँ। नहीं फूटी छे। हाँ। कोई फूटथे, कोई नहीं फूटा है। कुछ भी नहीं जानते हैं। वो इसने नहीं होई रे, दो प्रकार के है ना फटाका। ये देख, सुन, ये हरा वाला, वो लाल वाला, ये दे, ये, सॉरी, ये हाँ, लाल है। ते सुन, एम लिखा हुई पक्का बिग, और एमा का लिखा है? बड़े वाला बिग लिखा है। लाल वाला फूटही। लाल वाला फूटही, एला फोड़ के देख, पक्का फूटही। ओकरे सेती होई अलग अलग। नहीं जी, बड़े वाला फूटथे। लाल ला पहली जला ना, चल, वो दिख जाई फूटही के नहीं तेला। वो लास्ट में जलाबो रे, नहीं, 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 वो लास्ट में जलाबो। सीधा। लास्ट में जलाते ना। अभी जला देना का लास्ट में, ला रे। चलो तो। पार्टी जल्दी, जल्दी। ये एकदम अच्छा वाला हरे है। चलो सोनी, धर रे। एती आते हैं। वीडियो बना। एती धर, एती धर। ऐसने धरे रिबे। चल, ओती जा। ये मन नहीं रखा। एती जल्दी जा, रखबे बनवारी। अभी रुक जा, भुरवा। वो चला दे, चला दे, कोई बात नहीं। हाँ। चलो जी। चलो, ठीक है। पूरा ले लेगा, ले। ऐसे। ऐसे। एक नंबर लगिस हे। एक बार, ये ना, बता दे। उही लाल फूटही देखबे। ये है नहीं, वाह रे। अब हरा ल जला। ये तो डराथस ना। मैं खुद वइसने फेंक देथंव। मैं नहीं डरावा। चल, मैं अनारदाना जला, हाँ, बड़े वाला ला। चल धर। ये ले बड़े वाला। लाल वाला छुरछुरी दे मोला। लेकिन ये फूटे वाला हरा है। हाँ, हाँ, लाल छुरछुरी वाला। हाँ। ये ले, या। फूट गए, वो वही करके। ये वाली जला। चल, मैं जल। हाँ, चल। वो नहीं जलेगा यार। वो हो गया ना, हो गया। टाइम हो गया। वो कलर फेंकही। या, ये दे। ये ताय कलर है। फेंकही, रुक ना। ये ताय ता कलर है। अरे बेटा, इतनी वीडियो बना रहे हैं। बे, बे। इधर घुमाना। थोड़ा वो जला तो ला। हाँ, कहना जी। और नहीं जला जी। चल जी। हाँ। थोड़ा सुन ना भैया, चला। देखा ना, कलर कैसे एती दिखा, देखा था। एती दिखा। हाँ, हाँ, दे। अरे। चला, चला। उधर, उधर, कुछ नहीं हुआ। जल्दी धान, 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 धान। उठा, उठा, उठा। ये तो सब सुरकेश असन कही का? हाँ। नहीं, वो पीछे के, पीछे ढक्कन। तो संगवारी हो, जेन कलर वाला ला फोड़े हवन ना, मतलब कि कलर निकलत रहिसे, त मोर हाथ ला पूरा देख सकत हो कैसे कर दी, मतलब मोर हाथ जलत जलत बाच गे, फुस, ऐसे करिस, तब आगे कलर अउ थोड़ा से जल गे, तो फिर ओकर से बच के रहना चाहिए, वो कलर वाले से, इसे कुछ भी हो सकथे, काबर कि तो सब्जी बनत हे संगवारी हो, देख सकत हो। त एमा डालहूँ मैं टमाटर, ओकर बाद मसाला मन ला, तेकर बाद बन गे। तो चलो मिलथों मैं बाद में सब्जी ला बनाए के बाद। तो संगवारी हो, देख सकत हो, टेस्टी टेस्टी सब्जी बन के तैयार हो चुके हे। एकदम अच्छा लागत हे वह, एकर टेस्ट ह। आप मन भी ट्राई करके देखू, अगर अइसने वाला नहीं बनाए हो त। अउ संगवारी हो, अउ कइसने कइसने वाला चुचुटिया बनाए जा सकथे, आप मन कइसने वाला बनाथव, अउ आप मन कति कति रहिथव छत्तीसगढ़ में, एला भी बताहू संगवारी हो। अउ ही आप मन जेती रहिथव तेती के हिसाब से कइसे बनाथे, ओला कमेंट में बताहू। ओकर बाद में मैं वइसने बना के देखहूँ, अउ अच्छा लागे ना त रेसिपी शेयर करहूँ आप मन से। तो जल्दी से भेजो संगवारी हो रेसिपी। तो संगवारी हो, माता के लिए श्रृंगार के सामान निकालत हवं मेहा, अउ साड़ी भी पहिनाए ले लागी। मेहा पूजा विधि ला नहीं देखे रहेंव पहिली से, त मोला लेट हो गे। तो हमन ह जइसे पहिली करन वइसने ही करबो पूजा ला। तो सबसे पहिली निकालत हों, ओकर बाद आप मन से मिलथों संगवारी हो। देखो संगवारी हो, चाची हा दिया ला सजावत हे। तेकर बाद तुलसी चौरा में रखा। तुलसी चौरा में रखी, तेकर बाद पूजा उजा कराबो संगवारी हो। ओ दे दादी हा हल्दी उल्दी पूरा करत हेवय, हूम मरो जलाही। अउ ए दे गोलू कुर्सी में बैठे हे, टीवी देखत। चाचा की रे, वीडियो में जाही नहीं तो। चाचा की। वो माचिस ला मांगत हे, ओ तब ओला मैं दे हवं माचिस ला धर के। ते दे, ते दे हाथ। तोर हाथ ओती हे। ऐसे करके दे। हाँ। चाचा की, चाचा ओती की। अब तेल डालत हे, तेकर बाद अब पूजा करबो। वो जो गन्ना माढ़े, तेला खाबो, तहन पूजा होई ता। ना जी। ये हे बे का मा? पोनी एक्स्ट्रा? एक्स्ट्रा पोनी? इही मेरे तान नहीं खाऊं। ये। पोनी ल दे देबो दादी। पोनी ल देवत हे। अउ आरती करबो। ओदे हमर पापा गे। तेल डालत हे। बड़े वाला दिया हे रे हा। तुहर घर कर दे रो बनवारी। होही अभी। हमर घर के गले तन चल रहे। हाँ। चलो तो जला लेते हैं ना पहले। तो बनवारी ना मोर ब्लॉग बनाए बर रखे था। बने काम है। कैसे बनवारी? खाली टाइम में आ जाकर ब्लॉग बनाए बर। ठीक है। दिया ल बारत हे। संगवारी हो, बनवारी के पापा आ गए हैं, बैठे हैं त मोर हकत है। दिया रखत हे संगवारी हो। अब पूजा ला करबो हमन अभी। अउ आगी बरत हे, बड़े वाला दिया वही दे। अउ ये मन दिया ला बारत हे। त संगवारी हो, ये वाले साड़ी ला निकाले हवं अउ श्रृंगार बर टिकली हे, चूड़ी हे, सिंदूर हे, आलता हे अउ मेहंदी हे अउ माता रानी बर चुनरी हे। तो शादी के टाइम चुनरी ला पहिनाबो। एती के काम ला कर लेथन पहिली, ओकर बाद एला करबो संगवारी हो। अउ नारियल ला कोन हा तोड़ एहे करही, छिलही? चल भुरवा छिल। अउ गौरी गणेश ला माँ बनाए संगवारी हो, देख सकत हो एदे। अउ एदे लक्ष्मी माता के गोड़ पास में लाके दिखाए कर। एदे लक्ष्मी माता के गोड़ बनाए हन। अउ एदे तो ये माला हरे भगवान में। अउ ये है अगरबत्ती, चावल ला लगही। अउ ये वाला जला देथन संगवारी हो, एमन काम कब आही, एला भी जलाबो, मजा आही। चल। ठीक। अउ एला कति लगाबो? एला। अइसना कभू नहीं देखे हो। अइसना कभी नहीं देखे हो। सब देख रे गुड्डू। अइसने नहीं देखे हो तो बता दो। त संगवारी हो, सब तैयारी हो चुके हे। अब ये दे गन्ना ला रखत हन अगल बगल में, अउ पूजा ला शुरू करबो अब। संगवारी हो, आप मन बताओ कि एला रख लो का वीडियो बनाए बर, व्लॉग बनाए बर? ये ह साइड से व्लॉग बनावत रही, कैसे बनवा रही? हाँ, का ते कमेंट करू आप मन, अगर 10 ठो कमेंट आई ना तो पक्का एला व्लॉग बनाए बर रखूं। कैमरा मैन रखना है। कैमरा मैन, अउ एक नंबर फोटो खींचथे ना, लेकिन वो दिवाली के दिन एक नंबर फोटो खींचे हे। हाँ का? मोर ला अच्छा खींचिस दे सीढ़ी जगह। तेरा मोबाइल दे लगी है बेटा। हाँ। तो संगवारी हो, पूरा तैयारी हो चुके हे बे। अब पूजा पाठ करबो त एक बार आप मन ला जरूर से दिखावत हव तुलसी चौरा ला, सुंदर दिखत। संगवारी हो, देख सकत हव, एकदम अच्छा लागत मोला रंगोली ह। अउ एती मड़वा गड़ चुके हे अउ तुलसी चौरा सज चुके हे, दे देख सकत हव। अउ ये आरती के थाली, जेमा अभी चावल नहीं है, चावल लाही तहन करबो। अउ ये जगह आगी जलत हेबे हूम दे बर। त संगवारी हो, ए जगह पूजा चालू हो चुके हेबे। अउ ए दे हमन ह चढ़ावत हन माता रानी ला श्रृंगार फल वल। अउ हमन ह ए दे सबसे पहले पूजा करे हवन माता के, विवाह करवाए हन हमन ह, मतलब कि शादी करवाए हन। अउ ओकर बाद माँ पापा मन ह ए दे पूजा करत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। त संगवारी हो, अब पापा भी पूजा उजा करथे हमन मन के साथ में। अउ ए जगह हमन आरती करत हन, ओकर बाद पूजा संपन्न हो जथे। संगवारी हो, तुलसी पूजा हो गई हे, आप मन ला दिखा देत हूँ एक बार, ओकर बाद खाना खाबो हमन ह। तो देख सकत हो, हो चुके हे तुलसी माता के पूजा, मतलब विवाह हो गए। त संगवारी हो, अभी मैं खाना निकालत हूँ, तो आप मन से मैं बाद में मिलूँ, कमेंट पढ़ूँ आज। तो आप मन ह रुके रहिहू, सबके कमेंट ला पढ़ूँ संगवारी हो आज। तो चलो खाना खा के मिलत हूँ। तो संगवारी हो, आप मन कहात रहो कि वो वाले गिफ्ट में काय रहिस हे करके, तो ये वाला स्टैंड रहिस संगवारी हो, ये बड़े भी हो जथे। अउ ना ये में लाइट जलथे दे जग ले, त अच्छा वीडियो बनही। अउ क्या बोलथे, एमा ब्लूटूथ के भी दे हे संगवारी हो, एदे फोटो खींच सकथन ए जग ले। तो ये ला दे हे मोर हस्बैंड जी ह, तो धन्यवाद ओला बहुत बहुत। अउ आप मन के कमेंट ला पढ़े नहीं हो संगवारी हो, बहुत दिन हो गए, अब रोज रोज मैं पढ़ूँ। तो आप मन के जितना भी कमेंट हे तेला मैं ह पढ़त हूँ अउ जवाब देवत हूँ। तो व्लॉग में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, सबसे पहला कमेंट हेबे हमर मन के लक्ष्मी वर्मा के। अभी मेरे पास व्लॉग देखने का टाइम नहीं मिलता, अभी मेरी बेटी हुई है इस कारण। तो आप ला बहुत बहुत बधाई हो लक्ष्मी बहिनी की, आपके घर छोटी सी लक्ष्मी माता आए हेबे। संजू कंसकार कहा, बहुत बढ़िया, आप तो हम लोगों को घर बैठे ही सब कुछ दिखा दिए, एकदम सा प्योर गांव का खुशबू और त्योहार। तो एकरे नाम से ही मैं ह सीजी व्लॉग बनाए हव, ताकि आप मन ला गांव के हर एक चीज़ घर बैठे देखे ले मिल सके। अउ हर एक चीज़ ह नंदावत हे संगवारी हो, आप मन तो जानते ही हव। तो यही चीज़ ला बरकरार रखे बर हमन मन के आने वाला पीढ़ी मन ह ये सब चीज़ ला भुलावे मत, तेकर नाम से सब चीज़ ला मैं बनावत हव। अउ तेकर सेती सब ला बनावत हव। एके एडिट का, मेरा भी फर्स्ट वोट था दीदी, तो बहुत अच्छी बात है। मोरो विधानसभा वाला पहला वोट रिहिस हेवय। लोकेश साहू कहाथे, के बजे तक रिहिस हे मातर ह? तो 8-9 बजे तक के रहिथे मातर ह। RKY कहाथे, नाइस दी, तो धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर लागिस आप मन के फैमिली मेंबर्स और गांव के सब झन मन ह, हैप्पी दिवाली और मातर के लिए। तो बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ला अच्छा लागिस हे। शशि शर्मा कहाथे, बहुत ज़्यादा भीड़ है श्रेया, तो बहुत ज़्यादा भीड़ रहिथे, बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। कांटा तार लगे रहिस संगवारी हो, तेकर नाम से ना एती बर नहीं रहिस हे मातर ह, नहीं तो अउ भारी भीड़ दिखथे। अउ ना पहली जैसे अब माहौल नहीं है, तेकर बावजूद उतना भीड़ हवय। अउ पहली वो कतना रहिस हे, तेला आप मन अंदाज सकथव। पूजा वर्मा कहाथे, वाह, मस्त होता है मातर मोहरा में, तो वाह, मातर बहुत अच्छा होथे। अउ बाकी सब जैसे सब गाँव में रहिथे, तैसने रहिथे। एके एडिट कहाथे, नाइस दीदी, तो धन्यवाद। कल्पना सीजी व्लॉग कहाथे, नाइस भाई, तो धन्यवाद। रजनीकांत शर्मा कहाथे नाइस व्लॉग, thank you. और बॉस बॉस गैंग कहाथे सेम मेरे मम्मी के पास है दी ये साड़ी, तो वो साड़ी ना बहुत ज़्यादा चलिस हवय और ना मोला बहुत अच्छा लगथे साड़ी। पूजा वर्मा कहाथे आपके देवर वीडियो में नहीं आते क्या बहन? तो जितना टाइम मैं वीडियो बनात हूँ उतना टाइम वो नहीं रहय, तेकर नाम से वो वीडियो में नहीं आवय। शशि शर्मा कहाथे गाँव में ही मज़ा आता है श्रेया दिवाली, तो वो सही बात हरे, गाँव में जितना मज़ा आथे वो बाहर कहीं अउ नहीं आवय। साक्षी वर्मा कहाथे हैप्पी दिवाली आपके पूरी फैमिली ला, तो आप मन ला भी, मोला थोकन देर होगे, ओकर ले माफ़ी चाहत हूँ। साक्षी वर्मा ही कहाथे तोर साड़ी बहुत सुंदर है दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी। पूजा वर्मा कहाथे हैप्पी दिवाली बहन, बहुत सुंदर लग रही, तो धन्यवाद दीदी आप ला। और रजनीकांत शर्मा कहाथे डांसर रमेश वेरी नाइस, तो बहुत अच्छा नाचथे वो भैया, मोला अच्छा लगथे। मोना सिन्हा कहाथे कॉन्ग्रेचुलेशन 5K, तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, अब्बड़ झन मन, सब कोई मन ह, आप मन ह विश करे हो 5 के लिए, तो बहुत बहुत धन्यवाद। लोकेश साहू कहाथे 5.04K के बधाई हो, तो बहुत बहुत धन्यवाद। आप मन एक एक ठन चीज ला देखत रहे तेकर लिए। और गीतू वर्मा कहाथे मस्त लागिस शादी ह, जेन शादी वाला वीडियो डाले हे ना, तेकर लिए कमेंट करे हे। एके एडिट कहाथे पहले जैसे माहौल नहीं है दीदी, यह भी दिवाली जैसे नहीं लगते। आजकल सब कुछ महंगा हो गया है, फटाका, और आजकल सब बिजी होते हैं। दोस्त यार भी जब छोटे थे तो इस तिहार का बेसब्री से इंतज़ार होते थे, अब नहीं। तो सही बोले हस भाई, सच में एकदम सही बोले हस। आजकल के ये तीज त्योहार में कोई माहौल नहीं रहय जैसे पहली रहय, और पहली छुट्टी भी रहय, सबके बहुत बहुत दिन तक छुट्टी रहय, तो अउ ज़्यादा लागे। जेन बाहर रहय तेन मन ह पहली से आ जावत रहिसे, लेकिन अब छुट्टी मन ल पूरा कम कम करके पूरा सब चीज़ ल बिगाड़त भी है। वैसे भी सब मोबाइल वोबाइल आगे ना, तो सब बिजी हो जाथे, बाहर कोई घूमना फिरना पसंद नहीं करे, दोस्ती यारी करे जब कोई गाँव आथे त। तो सही बोलत हव, हम ही मन हरन अभी के, हमन ह यूथ मन ह सब चीज़ ला पकड़ के रख सकथन। शिव वर्मा कहाथे दीदी ते भी फटाका ला डरथस, तो मैं डरव नहीं, मोर साड़ी पतला रहिस ना, तेकर नाम से फटाका में भागे रहे। काबर मैं नहीं देखा हूँ सब, मैं नहीं, मैं व्लॉग बनाओ, ये कमेंट पढ़त हव। तो संगवारी हो, मैच देखे ल कहा, मैं नहीं देखा हूँ, जब बिग बॉस नहीं देखा आज मोर, मैं नहीं देखा हूँ, मैं नहीं। प्रदीप कहाथे नाइस, तो धन्यवाद। मोना सिन्हा कहाथे अगेन कॉन्ग्रेचुलेशंस दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। और ऋषभ वर्मा कहाथे गाड़ा गाड़ा बधाई हो, धन्यवाद। लता ठाकुर कहाथे वेरी नाइस, thank you. Jayashree Verma कहाथे बहुत बहुत बधाई हो, धन्यवाद। सब झन ला धन्यवाद, बहुत झन मन मस्त विश करे हो मोला, तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। प्रदीप कहाथे पूरा नाइस वाइस की पूरा जतना भी सब ने कमेंट कर दे हे बेचारा ह। और रितु साहू कहाथे कॉन्ग्रेचुलेशंस क्यूटी पाई, तो धन्यवाद बहिनी। रजनीकांत शर्मा कहाथे जय जोहार, कॉन्ग्रेचुलेशंस, धन्यवाद। नेहा सोनी कहाथे धन्यवाद। और रीना कहाथे धन्यवाद, बधाई कहाथे धन्यवाद। एके एडिट कहाथे धन्यवाद भाई। पूजा वर्मा कहाथे कॉन्ग्रेचुलेशंस बहन, और जल्दी से 10,000 सब्सक्राइबर हो जाए बहन। तो सही में दीदी आप मन जेन कहाथो तेन जल्दी से पूरा हो जाती, सही में 10,000 सब्सक्राइबर पूरा हो जाती, मैं अब्बड़ खुश हो जाते हूँ। लोकेश साहू जल्दी से 100K हो जाए दिल से। तो जब ये वाला कमेंट ला मैं देखे हूँ ना संगवारी हो, तो मोर ना एकदम दिल के धड़कन एकदम जोर से तेज हो गे रहिस, मतलब ज़्यादा बढ़ गे रहिस एकदम, मतलब कि 100K मतलब 1 लाख सब्सक्राइबर कहाथे। तो एकदम देखते ही से लागत रहिस हे कि हाँ, मोला ए जगह जाना है ऐसे करके। तो आप मन ह बस मया दुलार देवत रहो संगवारी हो, तहान मैं जल्दी से चल दूँ। और मोर वीडियो में का कमी रहिथे, एला भी बतावा, ताकि मैं सुधारहूँ। लोकेश साहू कहाथे बधाई हो, धन्यवाद। व्लॉग्स योगेश कहाथे अच्छा लागिस आपके व्लॉग, तो बहुत बहुत धन्यवाद एक व्लॉगर होके मोर व्लॉग ला पसंद करे बर। मानसी ध्रुव कहाथे कॉन्ग्रेचुलेशन श्रेया, 10K super सून यार, तो बहुत बहुत धन्यवाद मानसी। सरिता निषाद कहाथे बहुत बहुत बधाई हो, ऐसने तरक्की करो, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी, आप मन के आशीर्वाद ऐसने ही बने रहय मोर ऊपर। पूर्णिमा सीजी व्लॉग्स कहाथे कॉन्ग्रेचुलेशन, तो बहुत बहुत धन्यवाद। साक्षी पिस्दा कहाथे धन्यवाद। रीना कहाथे कॉन्ग्रेचुलेशन दी, तो धन्यवाद बहिनी। कल्पना सीजी व्लॉग कॉन्ग्रेचुलेशन। कॉन्ग्रेचुलेशन श्रेया। तो धन्यवाद बुआ जी। अउ साक्षी वर्मा कहाथे, होम टूर कब कराबे दीदी? तो मैं कराहूँ बहिनी, पक्का कराहूँ, इही साल में ही कराहूँ मैं हा। अउ अब्बड़ इंतजार नहीं करावां, लेकिन आप मन ला एक हफ्ता के अंदर अंदर रूम टूर जरूर से देखे ले मिलही, तो ओकर इंतजार करहू। अउ होम टूर ला ना मैं पक्का देहूँ, मैं हा लेट नहीं कराऊँ, मैं जल्दी से दे के कोशिश करहूँ। थोड़ा से धान वान आगे ना, तो थोड़ा से हटन दिखात हूँ मैं हा, ताकि अच्छा से आप मन ला समझ आही। अगर आप मन ह किहू कि जैसने हे तैसने दिखा दे दीदी कहिके, तो मैं हा वैसने दिखा दूँ, कमेंट करहू तो। सौरभ भी कमेंट करे हे, वो भी बधाई देवत हे, तो धन्यवाद आप ला। खेमलता भी कॉन्ग्रेचुलेशंस कहाथे, तो आप ला बहुत बहुत धन्यवाद बहिनी। का शर्मा कहाथे कि डिकोस्टा कोन हरे करके, तो अजीत ला ही डिकोस्टा करके बोलथे। तो संगवारी हो, आप मन ला आज के ब्लॉग अउ आज के वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताहू। अउ मैं आप मन से एक ठो बात करना चाहत हूँ, तो संगवारी हो, वो वाले बात ला मैं हा दूसरा वाले वीडियो में बताहूँ। तो ब्लॉग में जेन ह ब्लॉग ला सब्सक्राइब नहीं करे, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक करो, वीडियो शेयर करो। संगवारी हो, सुते के टाइम हो गई, तो चलो बाय बाय, शुभ रात्रि।